शाह रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, पंहिंजे दोस्तनि खे शेयर करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। जहिड़ा गुल गुलाब जा तहिड़ा मथन बेस, चोटा तेल चंबेलिया हा हा हू हमेश, पसियो सूंह सैयद चे नीह अचन नेश, लालन जे लबेस आतण आख़िर न हुजे। जहिड़ा पानन पन तहिड़ियूं सालूं मथन सायूं, अतर ऐं अबीर सी ताज़ा कयाऊं तन, मढ़िया घणो मुश्क सी चोटा साण चंदन, सिंह रुपए सोन सी संदा कामण कन, कयाई लाल लतीफ़ चे वॾा वेस वरन, मंझ मुरकिस मन सौदे सी संग थियो। सोन वरनियूं सोधियूं रपी रांदियूं कन, आगर ओता कन में खथोरियूं खटन, ओतियाऊं अबीर जा मथे ताक तड़न, ॿाटन ॿेलूं ॿुधियूं पसियो सूंह सड़न, थिया लाहौती लतीफ़ चे पसण लाइ पिरीं, उझे तां अचन काक ककोरिया कापड़ी, गुजर घणा घाया पाणा लगस घाव, मेंधरे मिलाव लगस कान कपार में, रूअ राणी जी नाह को सोधो सभन सूंह, लाथाई लतीफ़ चे मथां दलियन दूंह, कान्हे बि वरहूं थियो मिड़ोई मेंधरो, काक न झलिया कापड़ी मोहिया न महलन, ॿाहिनि ऐं ॿाहिनि जी ॿंधण कीअं ॿुझनि, लखें लाहौतियुनि अहिड़ियूं ओरियां छॾियूं, काक न झलिया कापड़ी मोहिया कंहिं न माल, सोधियूं सजाए विया अहिड़ा झिनी हाल, जे छोड़े न ॾिना छाल तब लाहौती लंघे विया।